योर्दानने लंगते रजना योर्दानेर पाणीसे थमगो। जेरवासु ये भाटा हर घड़ी इस्राएलेने हरदेर नई रचे, कन उंदिन तम केणो, उ तमेने निशानेर नई रचे, जेरवासुज येन तम करनो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आपण गोजुको कार्यक्रमेमा एक मोटो अच्चम कळान सांभळे। वो अच्चम कळा कांई छ को तमेन हरदे छ के? पुजारी करारेर पेट्टीन पालडेन योर्दाने नदीमा हुबे जना उंपरेती रेलवेन आरो जको पाणीसे उंदे रास घणमेसी एक जाग थमगो कन देव ई मोटो अच्चम कळा करन ओर जनने योर्दान नदीन लंगायो कन सांभळे छा। आजेर दाड़ो यहोशुआ ग्रंथ 4-5 हांसे मारी खबरेउने ध्यान करला। जनसे योर्दान लंगेरो वेगो जेर पच्छे यहोवा देव यहोशुआती को, हर एक गोत्रेमे मांयती एक एक आदमीने, 12 आदमीने टाळलेन पुजारी हुबे जको जागे प्रे योर्दानेर वच्चेती 12 भाटान काढताणी उंदेन बार लान तम आजेर रात रेरे जको जागेर उंप्रे हुब रकाड़ो कन के। यहोशुआ इस्राएलेमा तयार करलिदो जको 12 आदमीन कतो हर एक गोत्रेमे मांयती एक एक आदमीन बलान उंदेती को, योर्दानेर वच्च छ जको तमार देव छ जको यहोवा देवेर करारेर पेट्टीर मुणागेती लंगन जान इस्राएलेर गोत्रमेर लेकेर नई हर एक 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 भाटाने ओर कांदेर उंप्र मेलेन लावणो। अबेती तमार बेटबेटा ये भाटा कांई वास कन पूछ जना तम यहोवा देवेर करारेर पेट्टीर मुणागे योर्दानेर पाणीसे एक जाग रासीर नई थमगो। योर्दानने लंगते रजना योर्दानेर पाणीसे थमगो। जेरवासु ये भाटा हर घड़ी इस्राएलेने हरदेर नई रचे, कन उंदिन तम केणो, उ तमेने निशानेर नई रचे, जेरवासुज येन तम करनो। यहोशुआ हक दिनो जूं इस्राएलीयुल किदे। यहोवा देव यहोशुआती को जूं इस्राएलेर गोत्रमेर नई योर्दानेर वच्चेती 12 भाटा काढन वो वस जको जागे पर लान वत हुब रकाड़े। जना यहोशुआ करारेर पेट्टीन पाड़रे जको पुजारी टांगे योर्दानेर वच्चे थमाड़े जे जागे प्रे 12 भाटाउन हुब रकाड़ो। आजेर दाड़े लगू वो भाटा वत छे। जनेवती केणो कन यहोवा देव यहोशुआन हक दिनो जको से चाल जेताणो पुजारी करारेर पेट्टीन पाड़ते योर्दानेर वच्चे हुबरेन रजना जन जल्दी जल्दी योर्दान लंगन आये। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, योर्दान नदीन लंगन आयेरो चरित्राज कोनी, उ आपण खेवणी वेताणी छे। इस्राएलीर साम देव रेताणी किदो जको अच्चम कळार कामेने ये 12 भाटा गवाही दचे। यहोशुआ ये ग्रंथेने लकरो जना ये भाटा उजी वत छे। ये 12 भाटा उजी योर्दानेर नदीमा छे। ये भाटा येसु क्रिस्तुर मौतेन दिकाड़रो छे। येसु क्रिस्तु तार मार वासु मौतेमा गो, उ गो जूं ओती भळन हापण सदा गे, उ फरहाटो उठो जूं हापण सदा ओती भळन उठेचा। हनु क्रिस्तु प्रभुती उठे जको सेमा सदा नवो जीव छे। बाप्तिसिमा छ जको अरथ ईज। बाप्तिसिमेर वडिती ओरमा मरगे, मसाण वेगे, बाप छ जको देव ओती बराबर हापणेन वटाड़ो छे। हापण से ओर मौतेमा एक वेरेचा, देवेर असीज हापण भरपूर पावणो कतो ओरमा हापण से वेन एक वेन रेणो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, कना वतो इस्राएलीयुल नदी लंगे को जनाज पालिस्तीनार आदमी वेगे। पालिस्तीना कतो यूदार जातेवाळ। अब सांभळो यहोशुआ ग्रंथ 4मो हस्सो 11मो हारीती। जन से लंगन आये जेर पच्छे वो देखरे जना यहोवा देवेर करारेर पेट्टीन पाड़ेवाळ पुजारी लंगे। उजी इस्राएल देखरे जना रूबेनियुल, गादियुल, मनस्सेर आदो गोत्रमेवाळ मोशा उंदेती को जूं व्यार मारेने तयार वेन लंगे। सारी फाजेमा 40,000 आदमी तयार वेन व्यार करेने यहोवा देवेर अंगणीमा यरीहोर जागीमा लंगन आये। वो दाड़े यहोवा देव इस्राएलेर सेर मुणागे यहोशुआन मोटो किदो। जेर वासु वो मोशार वात माने जूं उ बंचन रजको दाड़ से, उ कत्तो यहोशुआ बंचन रजको दाड़ से ओर वात माने। यहोवा देवेर गवाईर करारेर पेटीने पाड़रे जको पुजारीने योर्दानी मांयती बार आव कन हक द कन यहोशुआती को जना, यहोशुआ योर्दानी मांयती बार आव कन वो पुजारीनु हक दिनो। यहोवा देवेर करारेर पेटीने पाड़ेवाळ पुजारी योर्दानेर वच्चेती बार आये जना वो पुजारीर पगे सुक जागे पर पड़तेखम, कतो पाणी मायंती सुक जागे पर आवतेखम, योर्दानेर पाणी आंगेर नई फरहाटो पाळेर उंप्रेकेन वटलन गो। अगडीर मिना 10मो तारीखेर जनसे योर्दाने मायंती लंगन यरिको उगमण जागेमा छ जको गिलगालुमा उतरे जना वो योर्दाने मायंती लाये जको 12 भाटाउने यहोशुवा गिलगालुमा हुब रकाडन इस्राएलीती को, आंग आव जको दाडुमा तार वेलेवाळ ये भाटा कांई वास कन उंदेर बापे उन पूछचे, जना तम उंदेन मालम करनो, इस्राएल्युल सुक जमीर उंप्रे यो योर्दानेन लंगे, यहोवा देवेरो खवो जोरेरो कन जमीर उंप्र छ जको से मालम करलेणो कन, तम हर घड़ी तमार देव छ जको यहोवामा डरेती रेणो कन, तम लंगे जिताणो तमार देव छ जको यहोवा वोज तमार मुणागे रात्रो समुद्रमेने सुका दिनो जूं, तम लंगे जेताणो तमार मुणागे योर्दानेर पाणीने सुका जजूं किदो कन, ई खबर उंदेन मालम करनो कन को। अतेती हांसो वेजारो छे। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, सामळे के वाते, देव उंदेर जीवनेमा किदो जको से खबरी उने इस्राएल्युल कन्नाई सदा न भूल जाव जूं, उंदेर वेलेवाळेने बेटबेटा उने केणो, सिकावणो, मालम करनो। हनुज आजेरे दाडुमा हापण, हापण बेटबेटा उने येसु क्रिस्तु प्रभुर आज खबरेन केणो, मालम करनो, देवेर रक्षणामा उंदेन चलाव करनो। मा बाप उंदेर आचो गवाईने बेटबेटा उने केणो, सीख देणो। देव इस्राएलेन सेन किदो जको मेले कतराई को छे, देवेर जोर ताकत कतराई को मोटो कन, कनान मलक सारी देव किदो जको से अच्चम कळान केणो। देव इस्राएल साथ छे, देवेर करारे पेटी आंग चाली जनाज योर्दान नदी दीवड़ी वेताणी सुक वाटेन दिनी। अब अते मोशार लकड़ी छेनी, देवेर करारे पेटी छे। हाव भाई बंधो, कसेक वेला भावटीर वकत आवतोई, येसु क्रिस्तु प्रभु हापण साथ रेन चलावछे। योर्दान नदी येसु क्रिस्तु प्रभुर म्वातेन दिकाड़रो छे। इस्राएल्युल वागदान जमीन पूंचेने रात्रो समुदर लंगे, अब अते योर्दान लंदी लंगे। अब उंदेर स्वातंत्र्य जात वेगी। जेर वासु देव उंदेने किदो जको मेलेने उंदेर वेलेवाळेने सिकावणो, मालम करनो। हापण ग्वार भाई बंधुमा सदा थोड़ेसेक मा बाप उंदेर जातिउर पीढ़ीउर कारणे, गोत्रमेर कारणे, वडबुड़ किदो जको कामेउर कारणे उंदेर वेलेवाळेने केव करचे, सिकाव करचे, सीख देव करचे। कांई वासा कतो उंदेर वडबुड़ेर खबर ये नव पीढ़ीवाळ भूल जायर छेनी कन। हनुज देव ओर जनेर वच्च छ जको, जनेर वच्च किदो जको से अच्चम कळाने, ओर ताकतेने, ओर जोरेने, ओर जन भूल जायर छेनी कन देव सीख देरो छे। हाव भाई बंधो, देव हापणे किदो जको मेलेने कनाई सदा भूल जायर छेनी जूं, पीढ़ी पीढ़ी लगू नान मोट सेवेन हरदे रकाड़ेन रेणो, हरदे करनो। देवेन हापण कुकन धोकणो को, कुकन देवेर जवाब पावणो को, छिचापरेन अरत वजूं हापण केणो। भाई बंधो, ये 12 भाटा कतो 12 गोत्रमे कन, ये 12 गोत्रमे कन्नाई सदा भूलिन जूं छ जको वेताणी छे। इस्राएल जन अगडीर मिना 1 तारीखेर नदीने लंगे कतो, अगडीर मिना 1 तारीखेर मोशा मरगो, ओर पचे नवमो दाड़ेमा ये सेवेन योर्दानेन लंगे, गिलगाल कन क जको सेती घणो वेन छ जको जाग, इस्राएलेर छिचाबर सुनता व जको अगडिया अतज। ये जागे परे मन्नार खुराकी थमगो अतज, एक जातेर नई अगडीर पसकाना ये किदे। ये जागेमाज यहोशुवा सारी फौजेरो नायक बणगो। अतेतीज समूएल भक्तिदार मोटो बोधा किदो। ये जागेमाज सौलु समूएलुन भळो। ये जागेमाज सौलु राज वो राज्यमेन गमालिदो। ये जागेमाज दावीद यूदा राज्यमेन अभिषेक वो। एलिया एलीशा भळन ये जागे पर आये। अतज एलिया उज्जक रूप लिदो। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, येसु क्रिस्तुमाज हापणने आत्मार वडी छ जको गिलगालु छे। येसु क्रिस्तुमाज हापण से पाप मेटवेन छे। ये गिलगाल कन क जको जाग येसु क्रिस्तुमा नवो सृष्टिन दिकाड़रो छे। कुण क्रिस्तुमा भळचे को वो नवो सृष्टि वचे। जुनो डगर गो, से नवो वेगो। हाव भाई बंधो, येसु क्रिस्तुमा दन दाड़ी नवो वेन झांकू करनो। तमेन घणो देने मायो कन प्रभु केरो छे। अब सांभळो यहोशुवा ग्रंथ 5मो हांसेमारी खबरे उने। वो लंगते र जना इस्राएलेर मुणागेती यहोवा देव योर्दानेर पाणीन सुका दिनो जको खबर योर्दानेर पड़मटीर साम छ जको अमोरियुर राज से समुद्रे कन छ जको कनानियुल राज से सामळे जना उंदेर गुंडिया खराब वेगे। इस्राएलीयुले डरेती उंदेन कांई हिम्मत छेनी जो वेगो। योर्दान नदी रेल आवतो छ कांई, ये कुकन आवच कन केलदे। हनु केलेरे जमाज अणा छकेर वलंगन आन पड़े कन कजोको खबर सामळते खम धुजे लाग। यहोवा देवज उंदेन नदी लंगायो कन वो मालम करलिदे। वोक्ते पर यहोवा देव यहोशुवान हक दिनो, भाटार तलवार करलेन फरहाटो, इस्राएलीन सुंता करा। जनाज यहोशुवा भाटार तलवार करन इस्राएलीन सुंता करायो। यहोशुवा उंदेन कायवासा सुंता करायो कतो, इजिप्ट मलके मांयती निकलन आये जेमा व्यार करेवाळ मरद से इजिप्टुर वाटेर अडबी माज मरगे। निकलन आये जको मरद से सुंता करालिदे जकोज। लपण इजिप्ट मलके मांयती निकलन आये जेर पच्चे अडबीर वाटेमा पैदा हुये जेमा कुणी सदा सुंता करालिदे कोनी। यहोवा देव स्वागन करन को, कुणसो मलकेन दूकन उंदेर वडबुड़ेती स्वागन किदो को, ऊज मलकेन कतो दूध मंगाळे तेल व्यारन जार जको मलकेने ऊ उंदेने दिकाळो कन को। इजिप्ट मलके मांयती आये जको व्यार करेवाळ से यहोवा देवेर वात माने कोनी जेर वासे वो नास वजे लगू इस्राएल्युल 40 वरस अडबी मा फरते आये। उंदेन पैदा हुई जको उंदेर बेटबेटा सुंता कराये कोनी। जेर वासुज उंदेन सुंता कराये, वाटेमा उंदेन सुंता वो कोनी। जेर वासुज वो सगळी जन सुंता कराले जेर पच्चे वो वारू वजे लगू शारे माज उंदेर जागे माज हुबरेगे। जना यहोवा देव आज म इजिप्टुर अवमान तमार उंपर नरजूं करन छूं कन यहोशुवाती को। जेर वासुज वो जागेन गिलगालु कन नाम आयो। अब छ जको ये से नवो पीढ़ीवाळ ये सेवेन सुंता न करावजूं हनुज रेगे। अब्राहमेर करारेने ई सुंता कन कजको निशान वेताणी छे। अब्राहमेर करारेर वडितीज ये से कनान मलकेमा आयुरो वो। अडबीर मा फरते आये जको ये सेवेन सुंतार खबर हनुज भूलगे। इंदुन यहोशुवा सुंता करायो। ये सुंतार वडितीज इजिप्टुर निंदा अवमान कन कजको डगरगो। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, इस्राएलने सुंता वजको जागेनज गिलगालु कन नाम आयो। अब सामळो यहोशुवा ग्रंथ 5मो हासो 10मो हरिती। इस्राएल्युल गिलगालु मा उतरन ऊज मीना 14 तारीखेर सांजेर वेळा परे एरिको जागेमा पस्कार तेवार आचार किदे। पस्का डगरगो जे लारेर दाड़े वो से ये मलकेर पंटा पसलेन खादे। वो दाड़ज वो उपड़ेन जको बाटीन खादे। लारेर दाड़े वो ये मलकेर पंटा पसलेन खाते र जना मन्ना थमगो। ओर पच्चे इस्राएलने मन्ना लाभो कोनी। वोज वर्षे मा वो कनान मलकेर पंटान खादे। वोज वक्ते मा इस्राएल्युल सुंतान करालिदे। जनाज ई इजिप्टुरो अवमान से डगरगो। भाईबंदो, ये वातु मा हापण सिकलेरी खबरे छे। हापण जुनो हेवा आचो कोनी। जुनो हेवाती रेवाळो कनानी मा जायनी, देवेर आशीष पायनी। जेर वासु पौलु केरो छे, गलती पत्रिका 5मो हस्सो 17मो हारी। नरेर कोंत आत्मानन, आत्मार कोंत नरेने, ये दोई एकीती एक विरोध छे। जेर वासु तू करू कन केले जको कर सकेसनी। जुनो हेवाती रेवाळो नवो हेवाती लड़ाई मारचे। जुनो डगर जावणो, जनाज हापण नवो वांचा। मन्ना कन कजको खुराकी येसु क्रिस्तुन निशान वेताणी छे। वो खुराकी येसुज। योहानेर आच खबर 6मो हस्सो 49मो हारीती 51मो हारी लगू छ जको ये वातीउन सामळो। तमार वडबुड अडबी मा मन्नान खादेती सदा मरगे। एन खायवाळो मरेनी जूं स्वर्गलोकेती आयो जको खुराकी ईज। स्वर्गलोकेती उतरन आयो जको खुराकी मज। कोई तोई ई खुराकी खावो तो वो हमेशा बंचन रचे। उची म दूं जको खुराकी मार जीवज। जगेन दम आवजूं म वोन दूचु कन तमेन सासी केरोचु कन को। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, अत सामळे के येसु प्रभुरी वातीउने मरगो जको क्रिस्तुने ई मन्ना निशान वेन छे। कनानी मा इस्राएलुल जावते खम ई मन्ना वेगो। अब सामळो यहोशुवा ग्रंथ 5मो हस्सो 13मो हारीती। यहोशुवा एरिको जागे मा र जना वो आंकी पाड़न दिटो जना तलवार हाती मा पकड़न र जको एक ओर मुणाग हुबरेन छे। यहोशुवा ओ ढैं जान, तू हमार वडी छी जको कांई, हमार विरोध साम छी जको कांई कन वोन पूछो जना ऊ को, कोनी कन को, यहोवा देवेर वडिती म आन छूं कन को। जना यहोशुवा जमीर उंपर उंदो पड़न नमस्कार करन पूछो, मार देव छी जको प्रभु, ओर दास्यान को जको कांई? जना यहोवा देवेर फौजेरो नायक को, तू हुबरेन छी जको ई जाग पवित्र छ जको तार चेपलुन काढ। जना यहोशुवा जनाज ओर चेपलुन काढो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, यहोशुवान देव ओर सेवार वासु बलान ओन घणक किदो। देव बलाय जू यहोशुवा वात मानो। निर्गमकांडम 3मो हस्सो 5मो हारीमा देव मोशाती ईज वात को, तार पगे माईती तार चेपलुन छोड, तू हुबरेन छी जको जाग पवित्र जाग कन को। वो दाड़ प्रभाती यहोशुवा निंदे माईती उठन एक हप्ता वोन घेरन छ जको इस्राएलेर 12 गोत्रमे वाळ व्यार करेन तयार वेन रेरो। इसे देखते खम यहोशुवा केलदो विये, आहा, अवडा मोटो फाजेरो म नायक कन अतराज माई ओर पाकती मा एक तलवार झल्लेन हुबरेरो देखताणी यहोशुवा को, तू हमार दोस्ती के, हमार दुश्मन कन पूछो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, वो कुणिको कोनी, वोज येसु क्रिस्तु प्रभु। येसु बाळार नाई ये धरतीर उंपर आयो कोनी जेरांगे हनु दिकातो आयो। वो तलवार झल्लेन छ जको को, मज यहोवा देवेरो फाजेरो मोटो कन। ई वात केते खम यहोशुवा उंदो पड़न वोन धोक दिनो। अब इस्राएल्युल से यरीहो शारेन घेरलचे। ई 7 दाड़ीर घेरणी। देव चलाव जू यहोशुवा चालो, वोर लार फाज सारी चालो। ईज यहोवा देवेर वात वेन छे। ईज यहोशुवार जीत। देव हापण साथ रेणो, जनाज हापणेन जीत छे। येसु छेनी केतो हापणेन जीत छेनी, जीत रा सकेनी, जीतेर वंगायनी। यहोशुवा ओर मुणाग छ जको आदमीने आचो दिटो, स्वर्गलोकेरो फाजेरो मोटो वेन छे। उ को जू यहोशुवा चेपलुर जोड़ काढो। नवो करारे मा हापण देखांतो एक हप्ता 100 सिपाहीरो मोटो येसु क्रिस्तु प्रभु डई एक खबर देमल रोचे। उ खबर कांई कतो, बापू, तू आन एक वात कस्तो धेर उ वेजावचे। म 100 सिपाहीरो मोटो, मार हेटे असमान आदमी छे। एक आ कतो आवचे, जो कतो जावचे, लपण तोने सोगली से अधिकार छे। तू हक दस्तो धेर से तार वात मानचे। जेर वासुज तू वात कस्तो धेर मार दास्या आचो वेजावच कन। जना येसु प्रभु वो सिपाहीरो नायकेन मेचलिदो। हाव भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभु सेती उंच जको, सेती मोटो, वुज फाजेरो नायक, राजेरो राज, प्रभुलेर प्रभु वेन छे, देवेरो देव वेताणी छे, वुज मोटो पवित्र देव। यहोशुवा प्रभुन उंदो पड़न धोक दिनो। ये जगेमा छ जको से वेन येसुमा नवेरो तपेनी, वुज मोटो, वोनज सोगली से अधिकार छे। उज्जग रूप लिदो जको गटलार उंपरे येसु प्रभुर बारेमा बाप छ जको देव को, ई देख, ई मार प्रेमेरो बेटा, येर मा म खुशी पारो छूं, येर वात मानो कन। हाव भाईबंदो, येसु प्रभुर वात यहोशुवा मान्नो। येसुर प्रेमाने ओर ताकतेने हापण वळकाणी करलेन वोन धोकु करनो। यहोशुवाने देखो, उ वोर मुणागे उंदो पड़न धोक देरो छे, अरज कररो छे। हनुज हापण पूरो दल्लेती हापणेन हापण कमती करलेन देवेन धोकु करनो। यहोशुवा चेपलुर जोड़ छोड़ो कतो उ भक्तिर जीवनेन निशान वेताणी छे। उगमण मलकेउमा चेपलुर घालेन देवेर आंगणेमा आयरो अपवित्र वेताणी छे। योर्दान नदीरु पाणी थमजारो, नदी लंगन इस्राएल से सदा आयरो कन कजुको परला आदमीन सदा विचित्र लागो। कनान मलके राजूर गुंड्या तो फुड़गे जू वेगो। कनान मलकेमा छ जको दुश्मनने ये जीतन उंदेर सोगली से इंदुर साम फिरलिदे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देव छ जको प्रभु इस्राएलने इजिप्ट मांती छोड़ान ई आचो मलकेन कतो दूध मंगळे तेल व्यारन जारो जको मलकेने चलायेर वासुज देवज उतरन आताणी इंदुन चलायो, चलातो आयो। हनु चलायो जको देवज अब यहोशुवार मुणाग दिकारो छे। अपोस्तलेर काम 7मो हंसो 31मो हारीती 37मो हारी लगु स्तेपन बोधा करतो को, मार जनूर भावटीने घेरन दिटो, उंदेर कांजनो सांभळो, उंदेन छोड़ायने उतरन आयो छूं कन। हाव भाईबंदो, देवज उतरन आताणी ओर सुद वाटने, सत्येर वाटने मालम किदो छे। वो हापण साथ छे, ओर साथ हापण छां क कोनी। आजेर वक्ते प्रे हापणेन हापण परकन देखला। अतरा दाड़ सुदो वाटेती सत्यरो साईवोळो येसु क्रिस्तु प्रभुने मालम न करल जूं ये जगेर वडीती बंचरो वतो, ये वक्ते प्रे देव तोन खूब आच वक्तेन देरो छे। आजेर दाड़ो येसु मारो देव कन मानलेताणी ओर भक्तिमा चाल कन प्रेमाती मालम करो छूं। आजेर दाड़ो तार जीवनेमा एक खुशीरो दाड़ो करलेताणी येसुर भक्तिमा चाल। येसु प्रभु देरो जको शांतिन समाधानन पाकन प्रेमाती मालम करूचु। आमीन।